हिन मूंखे ॿुधाईंदा हलूं त सिहत खाते ख़ैरपुर पारां हिफ़ाज़ती टुकनि जो आलमी हफ़्तो मल्हाइण जे में रैली कढी वई रेलीअ जी अॻुवाणी डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर डॉक्टर मोहम्मद हुसैन अबड़ो पी, -पी जे मैनेजर मोहम्मद साकिब सिद्दीकी सैद हैदर शाह ऐं ॿिया करे रहिया हुआ उन मौक़े ते डी डॉक्टर मोहम्मद हुसैन अबड़ो ख़िताबु कंदी चयो आहे त चोवीह अप्रैल खां टीह अप्रैल ताईं हिफ़ाज़ती टुकनि जो आलमी हफ़्तो मल्हाए रहिया आहियूं सिहत खाते विछड़ंदड़ बीमारियुनि टीबी पोलियो ख़नाकु वॾी खंघि झटिकनि जी बीमारी कारो कामण गर्दन टोड़ बुखार नमूनिया दस्तनि जी बीमारी उरड़ी मुद्दे जो बुखार समेत मुख़्तलिफ़ बीमारियुनि बचाव लाइ ॿ सालनि जे ॿारनि टुका लॻाईंदियूं डॉक्टर मोहम्मद हुसैन अबड़ो वधीक चयो वैक्सीन मां को बि नुक़सानु नाहे टुकनि खां इनकारी वालदेन पंहिंजे ॿारनि खे बीमारियुनि खां टुका लॻाइनि त जीअं जान बची सघनि